की जय। बालकृष्ण भगवान की जय। रामराव महाराज की जय। नरसिंह भगवान की जय। बड़ी लगन से आए हैं। हाँ। बड़ी लगन से आए हैं दुनिया में, गाएंगे हरि नाम। हाँ। पंडित, श्रोता, जो बलवान माय बाप बैठे हैं, सबको मेरा प्रणाम। वा रे वा। अशा प्रकारती मेरे सज्जनो, आज ये पाचवी निमित्त ये भजनेरो कार्यक्रम लेमा आयो छ। तरी मन 15 मिनिटेर सेवा मळी छ। करताणी मार दी तीन भजन बोलताणी मारो कार्यक्रम समाप्त करियू। करताणी केच, ओ सेवालालेरी। दादा बोलू नाम तारो लेलो जो मारे लाला। ओ सेवालालेरी। दादा बोलू नाम तारो लाला। मेरे सज्जनो, आपण ई सारी कसे सारू करे छा महाराज, की आपण ई पाचवीर निमित्त की आपण बेट बेटा आछे छाय, आछे मार्गेन लागे छाय, एर करता ई भजन छे महाराज। परंतु मेरे सज्जनो, बेटी बेटा जर मोठे वेगे, तो पच अवघड छे महाराज, अवघड। पच अवघड छे महाराज, अवघड। अवघड। पच अवलाद आत लागे महाराज, अवलाद। आत लागे। काई खरा, काई खरो छे, काई खरो? छे। अवलाद निकळी खराब, काई करिये रे बाबर। अवलाद निकळी खराब। खराब। जेन काई करे आज याडी बाप मेरे सज्जनो। बापेन हानू वाटच काय मार बेटा वाईट संगतेन जाय चाव करन, आछे मार्गेन लागी चाव करन, हाई याडी बापेरो सपनो रोच मेरे सज्जनो। परंतु जिस टाइम बेटा मोटो हेगो, जना घणो अवघड छ महाराज, अवघड छ। हमार समधी रामे सामुती 101 रुपया इनाम आये छे भजने बदल मेरे सज्जनो। हा। करतानी औलाद निकळी खराब। वाटत मेरे सज्जनो, ढोलकी चालत महाराज। वगैरे बेटा रे, छोरी लागेनी, बापेन बेटा लागत, बेटा लागत। पण वो उलटो साप मेरे सज्जनो, करतानी केच, ए, कोडी कोडी करता। और दादा। येनु ना, हाई भजन आवडगो मेरे सज्जनो, करतानी येनु सामती सुद्धा 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद करते। अजय रे यावला धन्यवाद। एक, कारण की 10 मिनिट चान्स मेरे सज्जनो, मेरे करतानी एक गवळण बोलूचू आणि मारे कार्यक्रम समाप्त करू। हा, वा, वा। बरोबर? झालं। करताय, हा? हा, बोलेंगे ना। ए काही करू वृंदावने जातीन मारे सवारी हरी नाम नाही देती। ए काही करू वृंदावने जातीन मारे सवारी हरी नाम नाही देती। मारे सवारी हरी नाम नाही देती। ए काही करू वृंदावने जातीन मारे सवारी हरी नाम नाही देती, मारे सवारी हरी नाम नाही देती। ए गोरे गोरे हाते माई हरी हरी चुडिया, गोरे गोरे हाते माई हरी हरी चुडिया, गोरे गोरे हाते माई हरी हरी चुडिया, गोरे गोरे हाते माई हरी हरी चुडिया। मारे सवारी हरी नाम नाही लेती, मारे सवारी हरी नाम नाही लेती। सज्जनो, टाइम भरपूर कमी छ। एरे करता मेरे सज्जनो, भजन आवडो तो लाइक करो, सब्सक्राइब करो हमारे यूट्यूब वाले ने। गोपाल कृष्ण भगवान की जय। अरे वाह। कोई कोनी बोले।